जेजू तें सगळें नवें जाता भाव भयणीनो. जेजूक मुखार दवरल्यार सगळें नवें जाता. तुजो संबंदी नवो जाता, तुजे मागणी नवें जाता, तुजी चिंताप नवें जाता, तुजे उलोवणें नवें जाता, तुजी कामां नवीं जातात, तुजे करण्यो नवीं जातात. मात्र न्ही, सगळें नवेंच जाता जेजूक मुखार दवरल्यार. नाजाल्यार तुमी पोरण्यांत लढटात, दुकोल लढल्या बरी. आतां फाटीं येवन खंय रावयलें तें वास. कित्याक तो तुमच्या ओंटा वयलो काडून व्हरतले. कितें तो नव्या सोऱ्या विशयान ती वळ वास. दाका सोरो पियेतेल्या न्हू, दाका सोरो पियेतेल्या न्हू, नव्या दाका सोऱ्या खातीर विलाप करा. विलाप करा. कित्याक तो तुमच्या ओंटा वयलो काडून व्हरतले. नव्या दाका सोऱ्या खातीर विलाप करा, ऑर्डर करा म्हणून. आज पर्यंत नव्या नव्या संगतीक आमी ऑर्डर करता. नव्या दाका सोऱ्या खातीर विलाप करा. आनी कित्याक तो तुमच्या ओंटा वयलो काडून व्हरतले. एक दीस सोरो पिवचे चड उदक पिवंक आसचें ना आमकां. मागीर काले पळय हांगा तोंडार मात एक हांगा ते काले म्हणटा ते तोंड मात येयलें भिजोवंक पडटलें. कितल्या जाणांक आज ती परिस्थिती आयल्या, गत आयल्या. एक तेंब उदक भितर वचून वचो म्हणून काली काली तोंड काली वोंड मात भिजयतात उदकान. तें कालें एक तूं आलो भिजून वोंड सुकोवन वचो म्हणून. ना लिपस्टीक बी नाका, कोणी लिपस्टीक घालूंक येना तें तुमकां. आज मेल्ल्यांक लिपस्टीक घाल मागीर पेटेन दवरतात. कित्याक म्हणल्यार हांव नेना. हांवें पळयलां थोड्यांचे लायव्हांत दाखयतात. अशें तांकां नेसलांगी खाजारच्या माटवांत पडोवन मेल्ल्यांक मागीर व्हंकले बरी न्हेसोवन लिपस्टीक घाल परत मेकअप करून मागीर पुरलां. कसली परिस्थिती. तुमकां आयकताना बेजार जाता, पूण देवाक तें मानवाना. सिंधीच्या भितर बरो गोबर घाल आनी धुळीक तूं पाटी वेतालो म्हळ्यार मागीर बरें कोणाक सजोवन सोबोवन लिपस्टीक घालून पावडर घालून फुलां माळून बाबा आनी घालें. रेस्पेराक वेच्या व्हंकले बरी धवे न्हेसोवन. धवे न्हेसाचें न्ही तुज्या कुडीन, धवे न्हेसाचें तुज्या आत्म्यान. आनी धवे न्हेसचें म्हळ्यार कितें? उगडापणच्या बुकांत 7:13 सांगता. धवे न्हेसचें म्हळ्यार कितें? आयका, शेळयेच्या रक्तान धुवन नितळ जाल्लीं धवी न्हेसान. आयका, रेव्हलेशन चॅप्टर 7:13-14. तेदवा मालगाड्या मदल्या एकल्यान म्हजे लागीं विचारलें, धवे तगले घालून आसात ते कोण? ते खंय तावन आयल्यात? धवे न्हेसले, सरकार धवे न्हेसले. कोण ते? खंय तावन आयल्यात? हांवें जाप दिली, हांव नेना धनिया. तूं जाल्यार जाणाय. तवळ ताणें म्हाका सांगलें. त्या सांजान ताका सांगलें, तो व्हड आकांत उतरोवन आयले. संवसारांत सगळो आकांत उतरोवन, वडण्यो उतरोवन, ताळण्यो उतरोवन, आशा उतरोवन, संवसाराक पळय चिटकाल्लें सगळें तें उतरोवन आयलेले म्हळ्यार ताणी आपले दगले शेळयेच्या रक्तान धुल्यात आनी धवे केल्यात.